एक बात की समय की, कि जब वो जानी चोर ब्राह्मण का भेष धारण करके उस सुनारा के बारणा गया, आवाज लगाई, भाई कोई पतरा दिखा लो, कोई हाथ दिखा लो। वा सोना देगी माँ एकदम तो जीने में तळा उतर के आई। Our new बोली, दादा आज 12 साल हो गए उसने गए ने। और जानी चोर हाथ देखता उसकी, न्यू बोला, ए, तेरी हाथ की रेखाओं को देखकर ये पता चलता कि तेरे घर से एक आदमी गायब है। न्यू बोली, दादा, 12 साल हो गए। और एक बात के द्वारा कैसे क्या दर्शाया है, क्या लिखा, फरमाइश एक रागनी की, 5 मिनट की रागनी है, उसके बाद में जैसा आदेश होगा आपके बीच में कार्यक्रम चलता रहेगा। डॉक्टर मोनू की है या स्पेशल फरमाइश। कोशिश करेंगे, गुरुजी गाया करते, कोशिश करूंगा आपने उतना स्वाद आवे। क्या कहता है, क्या बता दिया। न्यू बोली हो 12 साल, ओए दादा। मेरा जा रहा घर बारी। 12 साल होए दादा। ओ, 12 साल होए दादा। मेरा जा रहा घर बारी। ओ, साची साच बता दे आज मन्ने चिंता से भारी। कद सी आवेगा लाडला। ओ, 12 साल होए दादा। मेरे लिए आदरणीय भाई मोनू डॉक्टर साहब, भाई की फरमाइश थी सराहना करने की, काफी पैसे, पहले 200 रुपए से और पार्टियां मान सम्मान करते हैं। आप सबको बार बार धन्यवाद दिया जाता, धन्यवाद। मेरे लिए आदरणीय मेरे बड़े भाई, हरियाणा प्रदेश की शान भाई पवन, हमारे गुरु समान उनके चाचा जी, हमारे चाचा जी इंदर सिंह जी, कई हजारों रुपए, पहले 100 रुपए से और पार्टियां मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद दिया जाता है, धन्यवाद। नंबर 1 पे क्या कहती है, क्या बताइए? मेरे साथ की सारी छोरी बलम के संग मौज करे, तेरे पति तन्ने लेण ना आया, कोई जकर वे रोज करे। ओ मेरे साथ की सारी छोरी बलम के संग मौज करे, पति तन्ने लेण ना आया। मैं पड़ी खाट में, ओ दादा। मैं उसकी बाट में, ओ दादा। मैं पड़ी खाट में, ओ दादा। मैं उसकी बाट में, ओ दादा। और साजन के संग मौज करे, वा जिंदगी हो ना। मेरे साथी साथ बता दे आज मन्ने चिंता से भारी, कद से आवे लाड ओ 12 साल। ओ साथी साथ बता दे आज मन्ने। वो कद सी आवेगा, वो लाड लड़ावेगा। वो कद सी आवेगा, वो लाड लड़ावेगा। ला, ला, ला। भाई, कोई भर सके। लो। हेलो मंजीत, इसके बाद रंग मैं दूंगा चोकलिया, और उस पर गाइयो दोनों भाई। इसके बाद चोकलिया रंग, इसको और प्यार का मजा लीजिए, इस पर गानी है। भरी जवानी पीहर के मां, तू हे बता के खट्या करे। घोड़ी पीर या दुनिया जाणे, बिना मर्द ना डट्या करे। भरी जवानी पीहर के मां, तू बता के खट्या करे। बता मेरा के ठिकाणा, ओए दाता। कित गया मर जाणा। ओए दाता। और कद सी आके गले लगावै वा जिंदगी हो। ओ साथी। 12 साल। सच सच बता दे आज मन। हेलो। ऋषि। याद होता आजा। दो मिनट की बात है। ओ साथिया नहीं जाना के जी ना लगे साथिया। ओ मौसम है सुहाना, साथिया मैंने हमारे लिहाज ने बड़े भाई काफी पैसे पहले 200 रुपए से और पार्टियां मान सम्मान करते हैं। भाई सबको बार बार धन्यवाद दिया जाता, धन्यवाद। नंबर 3 पे क्या कहता है, क्या बता दिया? मेरे कैसी इस दुनिया में दुखिया और लुगाई ना, किसके ऊपर ओढ़ूं पैरों मेरा ननद का भाई ना। ओ मेरे कैसी इस दुनिया में और लुगाई ना, किसके ऊपर ओढ़ूं पैरों का भाई ना। तू मठे गरी, ओए दाता। मैं बाट देख रही। ओए दाता। ओए दाता। ओए दाता। कद सी आके गले लगावे वा जिंदगी हो न्यारी। साची साच बता दे आज मन चिंता से भारी। कद सी आवेगा, ओ लाड लडावेगा। ओ 12 साल हुए दाता मेरा। ओ साची साच बता दे आज मन चिंता से भारी। कद सी आवेगा, ओ लाड लडावेगा। कद सी आवेगा, ओ लाड लडावेगा। ला, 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 ला। ओ, हो, हो, हो। हमारे लिए आदरणीय मेरे बड़े भाई मोनू डॉक्टर साहब कई हजारों रुपए पहले 500 रुपए से और पार्टियां मान सम्मान करते हैं। भाई साहब को बार बार धन्यवाद दिया जाता है, धन्यवाद। नंबर 4 पे क्या लिखा है, क्या बता दिया? ये मेरे लिए आदरणीय, मेरे गुरु समान। डट जा ना मेरे भाई। हमारे लिए आदरणीय मेरे गुरु जी श्री दयानंद खेड़ी आसरा जी, उनके परम मित्र रहे हैं हमारे भाई पवन, हरियाणा के सुपरस्टार मटका वादक। गुरु जियों के नाम से 100 रुपए से पार्टियां मान सम्मान करते हैं। भाई साहब को बार बार धन्यवाद दिया जाता है। धन्यवाद, धन्यवाद। बेरा ना के लिखी भाग में, इसका बेरा पाट्या ना। राम कंवर जुए आले ने, आके दिल मेरा डाट्या ना। बेरा ना के लिखी भाग में, इसका बेरा पाट्या ना। राम कंवर जुए आले ने। मैं पड़ी खाट में, मैं उसकी बाट में। खाट में होए दाता, मैं उसकी बाट में होए दाता। और बाल किशन कद सुध लेगा मेरा भोला भंडारी। चिंता से भारी कद से आवे, लाड लड़ावेगा। वो 12 साल हो गए। साची साच बता दे आज मन चिंता से भारी कद से आवेगा, कद से आवेगा। ओ लाल दुपट्टा, लाल दुपट्टा, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरा हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से, अनक मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो।